हेलो व्यूअर्स, कैसे हैं आप देख रहे हैं बॉडी पॉलिटिक और मैं हूं जावेद लांगा। नाज़रीन, इस वक्त हम कोयटा के रेड जोन में खड़े हैं, जहां पर बलूचिस्तान की जो 4 जमाती इत्तेहाद ताज़ा 2024 के इलेक्शन के बाद जो नेशनलिस्टों का अलायंस बना है, उनकी एक बड़ी एहतजाजी रैली कह लें, आप एहतजाजी मुजाहरा कर लें। वो डिप्टी कमिश्नर ऑफिस के सामने कई दिनों से बैठे हुए थे, लेकिन आज के इस मुजाहरे की बात जो डिफरेंट ये है कि इन तमाम पार्टीज़ के जो कायदीन हैं, बशमूल महमूद खान अचकज़ई, सरदार अख्तर जान मेंगल, डॉक्टर मालिक बलोच और अब्दुल खालिक हज़ारा, जो यहाँ की नेशनलिस्ट मेजर पॉलिटिकल पार्टीज़ हैं और हमेशा इलेक्शन में ना सिर्फ हिस्सा लेते रहते हैं बल्कि उनका एक मैंडेट भी आता है रिवायती तौर पर, और वो बलूचिस्तान को रिप्रेजेंट करते हैं अपने अपने मौक़िफ़ और अपने अपनी जो सियासी लेगेसी और पार्टीज़ हैं। लेकिन इस इलेक्शन के बाद जिस तरह रिज़ल्ट आए हैं, उसके बाद ना सिर्फ पूरे बलूचिस्तान में बल्कि जो नेशनलिस्ट पार्टीज़ हैं उनके अंदर बहुत ही बड़ा इज़्तिराब पाया जाता है इन नताइज को लेकर। तमाम पार्टीज़ ने अपने तहफ़्फ़ुज़ात ज़ाहिर किए और एक डेमोक्रेटिक एहतजाज किया, और इलेक्शन के बाद की 2 रातों तक वो जागते रहे। लेकिन जब उनको नताइज नहीं मिले और उन्होंने समझा कि नताइज के साथ टेम्परिंग की गई है, मुबैना तौर पर नताइज तब्दील किए गए हैं आरओ और डीआरओ लेवल पर, तो उसके बाद 48वें घंटे में इन लोगों ने डिप्टी कमिश्नर ऑफिस के सामने एहतजाज शुरू किया, जो आज 8वें दिन गुजर जाने के बावजूद जारी है। और आज इनका बहुत बड़ा जलसा आम है, जिससे बलूचिस्तान की ये बहुत तजर्बेकार जो लीडरशिप है, जो मुख्तलिफ़ कैपेसिटीज़ में वज़राए आला रहे हैं, एमएनए रहे हैं, सेनेटर रहे हैं और मुख्तलिफ़ कोalitions में इनका नुमाइंदगी रही है, लेकिन आज ये मायूस होकर एक इत्तेहाद और एहतजाज की सूरत में इस पंडाल में एहतजाज कर रहे हैं। बलूचिस्तान वैसे ही एक बड़ा हसास सूबा है और इस इलेक्शन ने बलूचिस्तान की हसासियत को और मज़ीद बढ़ा दिया है, क्योंकि जब ये जो रिप्रेजेंटेटिव पार्टीज़ हैं इनको मैंडेट दिया जाता था, तो ये एहसास था कि ये लोग पार्लियामेंट में आएंगे, कुछ बात करेंगे, कुछ लोगों को इंगेज करेंगे, कुछ इस्लामाबाद को, कुछ रियासत को, कुछ रियासती इदारों को। लेकिन ये ऑल टुगेदर अब बाहर बैठे हुए हैं और इनका इल्ज़ाम ये है कि इनका मैंडेट चुराया गया है। तो उसके नतीजे में पूरा सूबा एक एहतजाज और इज़्तिराब से गुज़र रहा है, और 8 दिनों से गाहे बागाहे ऑफ एंड ऑन कौमी शाहराएँ बंद हैं पूरे मुल्क के साथ, और रास्ते बंद हैं, एहतजाज हो रहे हैं। और इस वक्त इसका क्लाइमेक्स ये है कि ये लीडरशिप आज जमा हुई है, वो इसको कंडेम कर रहे हैं, उनके वर्कर्स कंडेम कर रहे हैं, और एक बड़े अरसे के बाद इनका जो एहतजाज है वो एक समझें एक अलायंस की सूरत में दोबारा से जमा हुआ है। बलूचिस्तान के नेशनलिस्ट 2 इलेक्शन से एक दूसरे से अलग हो गए थे। इस इलेक्शन में भी उन लोगों ने एक दूसरे के ख़िलाफ़ इलेक्शन लड़ी और अपना अपना जो मैंडेट है उन्होंने कम किया, और इस तरह जो स्पेस मिला वो एक्सप्लॉइट हो गया, और इनके ख़िलाफ़ जो फेडरल पार्टीज़ लड़ रही हैं वो ये स्पेस ले गई। और आज जब हम आपसे बात कर रहे हैं तो जो टेबल है इलेक्शन कमीशन की तरफ से जारी करदा, उसमें पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग और जेयूआई वगैरह लीड कर रहे हैं। ये नेशनलिस्ट जो हैं वो पीछे बैठे हुए हैं और अपने कारकुनों के साथ एहतजाज कर रहे हैं। तो बलूचिस्तान की सूरत-हाल ये है। मुल्क में आपने कल देखा कि सिंध में जीडीए ने एक बड़ा जलसा और धरना दिया, तो एहतजाज अभी तक थमे नहीं है, और ये लीडरान जो है वो अपना अपना मौक़िफ़ कर रहे हैं, आगे बढ़ा रहे हैं अपने कारकुनों को। लग ये रहा है कि ये जो मोमेंटम है थोड़ा आगे जाएगा। ये लोग क्या मौक़िफ़ अख्तियार कर रहे हैं, हम इसी जलसे में इनकी जो की बातचीत है वो आपको सुना भी रहे हैं। लेकिन बदकिस्मती से बलूचिस्तान या इस मुल्क में इलेक्शन 22 रहमत नहीं हो रहा है, 22 ज़हमत हो रहा है। यानी हर दिन आप देख रहे हैं, हर इलेक्शन के बाद दूरियां बढ़ती जा रही है। हर इलेक्शन के बाद इदारों और अवाम के बीच में दूरियां बढ़ती जा रही है। लोग फासले बढ़ते जाते हैं, लोग खफा ज़्यादा होते हैं, और इसलिए इसको 22 ज़हमत समझते हैं हम। और आज आप देख रहे हैं पूरी दुनिया में हमारी जगहसाई हो रही है। पूरे मुल्क में अवाम सरापा एहतजाज है, सिवाय 3 पार्टियों का। वो पार्टियां भी मुस्लिम लीग नून, पीपल्स पार्टी और एमक्यूएम के, और उनके पोल खुल रहे हैं। मतलब क्या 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 किया है।
نواز شریف صاحب، بلاول صاحب، زرداری صاحب اپنے گریبان میں جان کر دیکھ لے کہ ان چند دنوں میں 8 فروری کے الیکشن میں جو کھلواڑ آپ نے جمہوریت کے ساتھ کیے، جن پیراشوٹر کو آپ نے اتارے تھے، جن ٹھیکیداروں کو آپ نے اتارے تھے، جن سمگلروں کو آپ نے اتارے تھے، کیا آپ نے خدمت کی ہے جمہوریت کی؟ آج جمہوریت کی بےخنی آپ نے کی ہے، یقیناً آپ نے بےخنی کی ہے۔ دوستوں، میں آپ کو ایک بتاتا چلوں کہ ایک سازش کے تحت بلوچستان کے قوم پرستوں کو بڑی چالاکی سے ان کو اپنی عوام سے دور کیا جا رہا ہے۔ ان کے یہ کتنی بدقسمتی کی بات ہے کہ بلوچستان کے قائدین نے، خان عبدالصمد خان شہید نے، میر غوث بخش بزنجو نے، سردار عطا اللہ مینگل نے، شہید نواب اکبر بگٹی نے، نواب خیر بخش مری اس ملک کے پارلیمنٹ میں سب سے باکردار لوگ تھے۔ لیکن آج بلوچستان کے پارلیمنٹ میں ان لوگوں کو بھیجا جا رہا ہے جن کو اس سرزمین سے کوئی واسطہ نہیں ہے۔ وہ سارے سالوں سال سمنگلنگ کرتے ہیں، ہیروئن بیچ کے آ کے ووٹ خریدتے ہیں، آ کے یہاں پہ لوگوں کو خریدتے ہیں۔ میں یہی سمجھتا ہوں کہ ہم جمہوری لوگ ہیں۔ پاکستان کو جمہوری بنیادوں پہ چلانا پڑے گا۔ یہ ملک اقوام کی ملک ہے۔ یہاں پہ تمام اقوام اپنی اپنی سرزمینوں پہ رہ رہے ہیں۔ اگر یہ ملک جمہوری انداز پہ نہیں چلا تو یہاں کے قوم دوست قوتیں، یہاں کے جمہوریت پسند قوتیں اپنی آواز کو مزید بلند کریں گے۔ ہم یہ جو بلوچستان کے ساتھ جو ہو رہا ہے، افسوس سے کہنا پڑتا ہے، مشر محمود خان کو، سردار اختر کو وہ لوگ شکست دیتے ہیں جن کو خود بھروسہ نہیں ہے کہ ہم نے الیکشن جیتا ہے۔ لیکن ہم نے دیکھا کہ روز بروز اس ملک میں جمہوریت کو، جمہوریت پسند لوگوں کو، ان کو پیچھے دھکیلا جا رہا ہے۔ ہم سمجھتے ہیں کہ اس ملک کے بنیادی سوال کو جب تک آپ حل نہیں کریں گے یہ ملک آگے نہیں جائے گا۔ اس ملک کا بنیادی سوال قومی تضاد ہے۔ جب تک آپ قوموں کو ان کی جائز حقوق نہیں دیں گے، ان کی سائل اور وسائل نہیں دیں گے، ان کی زبانوں کو جو ہے رائج نہیں کریں گے، یہاں کے اقوام مطمئن نہیں ہوں گے۔ یہاں کا بنیادی سوال جمہوری سوال ہے۔ یہاں بلوچستان میں جو آگ لگائی ہے ایک ڈکٹیٹر نے، جنرل مشرف نے، اس آگ کو بجھانے کی ضرورت ہے۔ آپ نے یہ جو 2 نمبر لائے ہیں اس لیے لائے ہیں کہ یہ آگ کو مزید وسعت دیں۔ یہاں پہ لاپتہ افراد کا مسئلہ ہے جس کو یہی جمہوری لوگ حل کر سکتے ہیں، یہ 2 نمبر نہیں۔ ہمیں ویسے بھی ہم وفاق کے رکھوالوں کو بتاتے ہیں، ہمارے نوجوان ویسی بھی وفاق سے بہت دور ہیں۔ جو بچے کچے ہیں کیا آپ ان کو بھی دھکیلنا چاہتے ہیں؟ اگر دھکیلنا چاہتے ہیں تو یہ شوق بھی پورا کرو۔ 50 کے قریب الیکشن کے دوران میں نے بلوچستان کے مختلف علاقوں میں جلسے کیے، ہزاروں کی تعداد میں لوگوں نے اس میں شرکت کی، اور ہر جلسے میں میں یہ کہتا تھا آپ کے ووٹ ہمیں ملیں گے لیکن جیتے گا وہ جس کو جن اور بھوت یا فرشتے ووٹ دیں گے، اور حقیقت وہی ہوا۔
جس کے 4 ووٹ تھے وہ 704 ہو گئے، جس کے 14 ووٹ تھے وہ 814 ہو گئے، اور جس کے 700 ووٹ تھے اس کے صرف 7 ہو گئے۔ یہ جادو کا کرشمہ اسی ملک میں ہوتا ہے، اور ہم پورا کا پورا بوجھ جو ہے ان بدبخت آروز پر لگا رہے ہیں۔ ان کی یہ مجر، چلو بھائی ایک آرو ہوتا کوئٹے میں، میرے خیال میں 4 ہر اسمبلی میں ایک آرو ہوگا نا، 9 صوبائی اسمبلی کے امیدوار ہیں، 9 آرو تو صوبائی کے ہوں گے، 3 قومی اسمبلی کے امیدوار ہیں، 3 آروز ان کے ہوں گے، ڈی آروز ہوں گے۔ یہ پورے بلوچستان میں تو ان کی تعداد سینکڑوں میں ہوگی۔ تو یہ تمام کے تمام آروز ایک پیج پر کیسے آ گئے؟ ان کو صراط المستقیم پر پہنچانے والے کون تھے؟ کیوں ہم ان کا نام نہیں لے رہے؟ ایوبی دور سے لے کر آج دن تک عوام کا مینڈیٹ چھیننے والے کون ہیں؟ یہاں پہ مختلف سیاسی پارٹیاں بنائی گئی، بختو ہمیں تو نہیں چھوڑا، محمد علی جناح کی مسلم لیگ تک کو نہیں بخشا۔ کتنی لیگیں بنی ہیں، قاسم لیگ، قیوم لیگ، فنکشنل لیگ، مسلم لیگ کیو، مسلم لیگ این، پیٹرائٹ بنی یہاں پر، ایم ایم اے یہاں پر بنائی گئی، فنکشنل یہاں پہ بنائی گئی، وہ بھی آروز میں بنائی تھی۔ میاں صاحب جب آپ کا ووٹ چھین جاتا ہے تو آپ کہتے ہیں ووٹ کو عزت دو، آپ کے ووٹ کو عزت ہے، بلوچستان کے ووٹ کے لوگوں کو عزت نہیں، آپ کے ووٹ کو عزت ہے۔ آپ کی قائم کردہ نگراں حکومت میں ہماری خواتین کو جو بے عزت کیا جاتا ہے اسلام آباد کی سڑکوں پر، ان کی کوئی عزت نہیں۔ آپ کے ووٹ کی اتنی عزت ہے، لیکن ہماری مسخ شدہ لاشوں کو کفن پہنانا بھی، وہ عزت بھی ہمیں آپ نہیں دے سکتے۔ آگے کے لیے ہمیں کیا کرنا ہوگا؟ ہمارے اکابرین یہاں پر بیٹھے ہوئے ہیں تمام سیاسی پارٹیوں کے، وہ سیاسی پارٹیاں جو ان الیکشن کے نتائج کے بینیفیشری ہیں یا جن کا وہ فائدہ اٹھا رہے ہیں، وہ مرکزی پارٹیاں جنہوں نے ہر وقت ہم بلوچستان کی سیاسی پارٹیوں کو اپنے مقاصد کے لیے استعمال کیا ہے، ہمیں عوام کے سامنے یہ وعدہ کرنا ہوگا ان پارٹیوں کے ساتھ ہمیں کسی بھی قسم کا، چاہے مرکز کی سطح پر یا صوبے کی سطح پر، ہمیں کسی بھی طرح کا ان کے ساتھ تعاون نہیں کرنا۔ جو ہمارا مینڈیٹ چراتا ہے، جو ہمارے لوگوں کے ووٹ کو عزت نہیں دیتا، تو پھر ہمیں بھی یہ حق نہیں پہنچتا کہ ہم ان کو جو عزت دیں۔ دمو ویدن شمردا بادشاہی چیزد خپل کلی کنان ملنگ ویجات شو۔ ہم یوسف کے پیروکار ہیں، ہمیں اپنے کنان سے محبت ہے، ہمیں اپنی سرزمین سے محبت ہے۔ اس کی قربانی کے لیے، اس کی عزت کے لیے، اس کے بچاؤ کے لیے ہم کسی حد تک جانے کے لیے تیار ہیں۔ ہمیں بری باتیں نہیں آتی۔ پاکستان کو آپ لوگوں نے چلایا، 76 سال میں آپ ایک پاکستانی قومیت نہ بنا سکے۔ اس سارے دوران ہمیں اپنے جیلوں میں ڈالا، ہمیں آپ نے پھانسیوں چڑھایا، ہمیں آپ نے بچوں بھائیوں کی لاشیں دی۔ ہم پھر بھی آج تک یہ نہیں کہہ سکے کہ پاکستان خدا نہ خواستہ مرد آباد۔ آپ نے نوروز خان کے لڑکوں کو قرآن کریم پہ اتار کے، قرآن کا واسطہ دے کے آپ انہیں لائے اور آپ نے انہیں پھانسی چڑھایا۔ آپ نے 20 سال پہلے، 25 سال پہلے، 30 سال پہلے، صحیح تاریخ اکبر جان کو معلوم ہوگی، آپ نے
अताउल्लाह मेंगल के नौजवान बच्चे को घर से गायब करके फारिग कर दिया। आपने खैर बख्शमरी के बच्चे को, दोस्तों को मरवाया, आपने हमारे वसाइल को लूटा। हमने कभी नहीं कहा कि पाकिस्तान मुर्दाबाद। हमने इस मुल्क में आइन के लिए पहला मार्शल, दूसरा मार्शल, तीसरा मार्शल, हमने सब मार्शलों की मुखालिफत की। आपने हमें जेलों में डाला, हमने नहीं कहा कि पाकिस्तान मुर्दाबाद। लेकिन ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। वोट हम जीतेंगे। जमहूरियत से हमारा इश्क है। जमहूरियत से एक ऐसी पार्लियामेंट जो ताकत का सरचश्मा हो, जिसमें मुल्क की खारिजा और दाखिला पॉलिसियां बदलती हो। मालिक जान ने भी कहा, अख्तर जान ने भी कहा, हमारे मदर वतन हमें किसी ने खैरात में नहीं दिए। यहाँ हम सब अपने अपने वतनों पे आबाद हैं। हमने इस वतन की खातिर फैसला किया है। हम इस मुल्क को चलाना चाहते हैं, हम इस मुल्क को, लेकिन आप नहीं चलाना चाहते। हम पार्लियामेंट में उन साथियों को, उन पार्टियों को सपोर्ट करेंगे जो पहला रेजोल्यूशन ये लाएंगे कि पाकिस्तान की सियासत में अफवाज पाकिस्तान का रोल नहीं होगा। ये पहला रेजोल्यूशन होना चाहिए पार्लियामेंट का। अगर कोई पाकिस्तान को चलाना चाहता है तो इस पार्लियामेंट का पहला रेजोल्यूशन ये होना चाहिए कि पाकिस्तान की सियासत में अफवाज पाकिस्तान का रोल हमेशा के लिए खत्म। पार्लियामेंट अख्तर जान, ये पार्लियामेंट, ये बेदांतों, ये कमजोर पार्लियामेंट उनकी जरूरत इसलिए होती है, आईनी तौर पे हर गुनाह का इलाज पार्लियामेंट करती है। अयूब खान के 10 साला मार्शल की बर्बादियों की गुनाह पार्लियामेंट के एक रेजोल्यूशन से खत्म हुआ। जनरल जिया के 11 साल की कत्लो किताल, बदमाशियां, रिश्वत, आइन की बर्बादी पार्लियामेंट के एक रेजोल्यूशन से खत्म हुई। ये पार्लियामेंट इसलिए वो रखते हैं कि वो अपने गुनाहों को माफ करवाएं। जी, आपने देखा कि महमूद खान अचकज़ई, सरदार अख्तर मेंगल, मालिक बलोच और अब्दुल कादिर हाजरा समेत जितनी उनकी पार्टीज़ के कायदीन थे, उनकी तकारीर और नीचे बैठे हुए जो वर्करान हैं, उनके जोश ने ये साबित किया है कि ये लोग अपने मैंडेट के हवाले से बड़े संजीदा हैं। और ख़ुद इतने बड़े सीनियर पॉलिटिशियन जब इस्लामाबाद से, इलेक्शन कमीशन से, मुल्क के इदारों से ये सवाल कर रहे हैं, ये दुहाई दे रहे हैं कि उनके मैंडेट के साथ टेम्परिंग की गई है, तो पाकिस्तान की जो मजमूई सियासी लैंडस्केप है वो उसके लिए कोई अच्छा शगुन और अच्छी बात नहीं है। क्योंकि बलूचिस्तान में पहले ही बहुत सारी फॉल्ट लाइंस हैं। अगर उनको इस इलेक्शन के नतीजे में और धचका पहुंचता है और ये जो नेशनलिस्ट हैं मेन स्ट्रीम से, कौमी धारा से अलग होकर एहतजाज का रास्ता अख्तियार करते हैं, तो बलूचिस्तान में जितने वो फोर्सेज हैं वो कहते हैं कि डेमोक्रेसी से कुछ नहीं मिलेगा, बलूचिस्तान और छोटी कौमों के मसाइल हल नहीं होंगे, उनको हुकूक नहीं मिलेंगे, तो यकीनी तौर पर उस आवाज़ को तकियत मिलेगी। इलेक्शन से पहले भी ये आवाज़ बलूचिस्तान में भरपूर तौर पर गूंज रही थी, लेकिन इन लीडरान ने धमाकों के बावजूद, ख़तरात के बावजूद, थ्रेट अलर्ट्स के बावजूद कैंपेन लड़ी, अपने वर्कर्स के लाशें उठाए। और बदकिस्मती ये है कि आज इस सारी कुर्बानी के बावजूद धरना देकर बैठे हुए हैं, एहतजाज कर रहे हैं। और पाकिस्तान के 2024 के जो इंतखाबात हैं उन पर पूरे मुल्क में जो सवालिया निशान उठाए जा रहे हैं, बलूचिस्तान में उठने वाला सवालिया निशान भी एक बहुत बड़ा सवालिया निशान है। हमारे प्रोग्राम को देखते रहें, लाइक करें, सब्सक्राइब करें, और भी आपको अपडेट्स देते रहेंगे। बहुत बहुत शुक्रिया।